जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। हम अंकित तिवारी रिपोर्ट में आप लोग के बतावे जा रहल बानी कि भोजपुरी के युवा स्टार अंकुश राजा के काले एगो बहुत ही बेहतरीन गाना आप लोग के बीच आ रहल बा। जी हाँ भाई लोग, जौन गाना के पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख रहल बानी जा, आप लोग के बता दी अंकुश राजा के नया गाना के नाम बा तकलीफ बाबू माई से। जी हाँ भाई लोग, ये गाना के 13 सितंबर यानी कि काल सुबह 6 बजे आप लोग के बीच रिलीज किया जा रहा बा और ये गाना के फुल वीडियो आप लोग अंकुश राजा ऑफिशियल यूट्यूब चैनल पे जाके देख सकत बानी जा। जी हाँ भाई लोग, ये गाना के पवन बैजो लिखने वाले और ये गाना में म्यूजिक छोटू रावत के बा और ये गाना के वीडियो डायरेक्टर रवि पंडित वाले। जी हाँ भाई लोग, पोस्टर देखला से ऐसा लाग रहा बा कि एगो बहुत ही शानदार गाना होके वाला बा, एगो पारिवारिक गाना लाग रहा बा। जी हाँ भाई लोग, और ये पोस्टर शेयर करते हुए अंकुश राजा कुछ बात लिखने वाले अपन फेसबुक आईडी के कैप्शन में। वो लिखा था कल सुबह 6 बजे अंकुश राजा ऑफिशियल से आज के इस सामाजिक परिवेश में माँ बाप की स्थिति को देखते हुए कल लेके आ रहे हम दोनों भाई एक हृदय विदारक गीत। जी हाँ भाई लोग, तो अंकुश राजा के हृदय विदारक गीत यानी कि बहुत ही पारिवारिक गाना आप लोग के बीच कल आ रहा बा। अब देखे वाला बात बा कि गाना कितना शानदार हो रहा बा। वो गाना की पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख रहा बा, तो कमेंट बॉक्स में जाएंगे और बताएंगे कि आप लोग के अंकुश राजा की नया गाना के पोस्टर कैसा लागल और कितना लोग ये गाना के बेसब्री से इंतजार कर रहा बा। अपन राय कमेंट में बताएंगे और वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करिएगा, ज्यादा से ज्यादा शेयर करिएगा। जय भोजपुरी।